लाहौर में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे पीटीआई अगवान शफकत महमूद चयो त पानामा केस अंजाम ॾांहुं वधी रहियो आहे, जेको फ़ैसिलो आयो हू क़बूल कंदा। हुन चयो त शरीफ खानदान जी कहानी हर तरह खां तबाह थी चुकी आहे। मौज़िब मुआशरे में जेकॾहिं कंहिं ते अहिड़े तरह जो इल्ज़ाम लॻे त कुर्सी छॾे वेंदो आहे। संदसि चवणो त हुकुमरान साज़िश जी ॻाल्हि कनि पिया, पर उहो नथा ॿुधाइनि त साज़िश केरु करे पियो। छा आलमी ऐं मुक़ामी इदारा उन्हनि ख़िलाफ़ साज़िश करे रहिया आहिनि? जब साजिश की बातें होती है तो मतलब कि कोई समझ नहीं आती कि जो मिनिस्ट्री है जस्टिस की यूएई की, क्या उन्होंने इनके खिलाफ साजिश की है? जिसने सर्टिफिकेट दिया है, जिसने कहा है कि गल्फ स्टील की सेल और परचेज का कोई रिकॉर्ड हमारे पास नहीं है। शफकत महमूद चयो त नवाज शरीफ एफजीए कंपनी जो मार्केटिंग मैनेजर हो, जेको कंपनी का 10,000 दरम पगार वठंदो हो, पर हाणे चयो पियो वञे त नवाज शरीफ कंपनी जो रुगो चेयरमैन ऐं मैनेजर हो, पर पगार न खणंदो हो। एक कंपनी बनी जिसका नाम था FZE कैपिटल, और उसके मार्केटिंग मैनेजर थे मोहतरम मोहम्मद नवाज शरीफ साहब, मार्केटिंग मैनेजर, और उसके बाद उसके चेयरमैन बन गए और उनकी तनख्वाह 10,000 दिरहम तय हुई और उन्होंने सर्टिफिकेट भी दे दिया। वो आप सबने टीवी पे देख लिया है। तो क्या जबल अली फ्री जोन अथॉरिटी जो है वो भी साजिश का हिस्सा है? पीटीआई अगवान चयो त अवाम नून लीग खे करप्शन न पर हुक्मरानी जो हक़ ॾिनो हो। मुख़ालिफ़ धुर जूं समूरियूं पार्टियूं वज़ीर आज़म खे इस्तीफ़ा जो ज़ोर भरे रहियूं आहिनि। हुन चयो त साबित थी चुको आहे त नवाज़ शरीफ जी धीउ मरियम नवाज़ लंडन फ्लैट्स ऐं नेल्सन कंपनी जी मालिक आहे। संदसि चवणो त शरीफ ख़ानदान जी मिल्कियत जी मनी ट्रेल जो ताल्लुक़ गल्फ मिल सां आहे, जंहिंमें शहबाज शरीफ जो अहम किरदारु आहे। शफकत महमूद चयो त मुशर्रफ जो साथ ॾींदड़ हाणे नून लीग जो बचाव करे रहिया आहिनि। जेकॾहिं हुकूमत आई त मौलाना फज़लुर रहमान खे इत्तेहादी न बणायो वेंदो।